अच्छा ग्राहक कितनो चालाक बन जा, लेकिन दुकानदार के ना चालाक तो नहीं बन सकला। अच्छा, हाँ, हमको सिखा रिया है। अब जैसे यानी बहुत चालाक रहना, अपने आप के बहुत चालाक समझत रहना, तो दुकानी पे साँझ के गई ना काली मिर्च खरीदे। आ काली मिर्च खरीदले के बाद जब दुकानदार के नोट दिहला, उ नोट फट ही दिहला। ई सोचला कि साँझ के समय बा और फटहिया नोटिया दे देबा, अन्हारे चल जाई। दुकानदार तो ले लेला काली मिर्च तौल के इन्हें दे दिहला। आई तो बड़े खुशी में घरे चली अइला लेके। आ जब सुबेरे पीसे खातिर काली मिर्च निकालल जाता, तो घर वाले इनके जाके जगावत हवा सुतला में कि ए बाबू हई काली मिर्चिया के जगहिया पर काहे पपीता के बिया ले आइल हवा। अब बतावा, इनका तो प्राण चुरकी में गई। ये तो बड़े चालाकिन रहला कि हम फटही नोट चला देली। अब दुकानदार के तो कुछ पैसा कटवा के अपन नोटिया चला ली कहीं, लेकिन ई का करिए। अब वो पपीता के बिया पीस के सब्जी में डाले और बहुत चालाक नाई बनल जाला।